जय जोहार संगवारी हो, तो स्वागत हे आप मन के एक बार फिर से मोर यूट्यूब चैनल में। तो आप सब कैसे हो? आप मन बने बने हो ना? मैं तो एकदम मस्त हूँ। और एती देखत आ कहत। और संगवारी हो, बिहना के बेरा हो गे हवय और मैं बनाए हव चीला। ये दे चटनी हे एती और एती हे बटकर सेमी आलू के सब्जी। तो मैं खात हूँ चीला, है ना। और अभी मैं करत हूँ ब्लॉग के शुरुआत। एती एती कहत हे दे। बड़े मम्मी, मम्मी बोलथे जेला देखो तेला, है ना। तो संगवारी हो, आज हमर ती के मौसम कुछ ऐसे हवय, मैं बतात हूँ आप मन ला। एमा रोटी खात हे दे, भांचा पिटवा रोटी खात हे दे। मैं चीला भी बनाए हूँ, माँ बनाइस हे पिटवा रोटी। तो देखो आज मौसम कुछ ऐसे हवय, ए दे। और ए मोला मुच ला बताओ वीडियो में। संगवारी हो, आज मौसम कुछ ऐसे हवय, पानी गिर टाइप के लगत हवय, है ना, कई दिन से। तो पता नहीं पानी गिरही कि नहीं गिरही, गिर देखा था मन तो, है ना। ओती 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 नहीं, चलो अब। तो संगवारी हो, मोर रोटी होत हे ते ठंडा, है ना, तो पहले मैं खा लेत हूँ, फिर मिलथन आप मन से आगे। तो फिर बने रहो और देखो। तो संगवारी हो, मोर नाश्ता हो गे हवय और मैं आ गे हूँ अभी एदे बाड़ी में। तो मोला तोड़ना हे टमाटर, है ना, हमन के टमाटर ह फलत हवय। तो चलो तोड़थन अब हमन अपन टमाटर ला। तो यहाँ पे एदे टमाटर मन एदे फल गे हवय, तो एला तोड़ना हवय। एती रखे हूँ मैं बाल्टा और ये है टमाटर। ये देखो, एमा और भी हवय एदे। और कहाँ हे? एती हवय एदे। के दे टमाटर, ए दे हमन तोड़े हवन अतना ला। और ये देखो भिंडी फले हवय हमन के। और ये दे हे बरबट्टी, एला तोड़ लेथन हमन। हाँ, हाँ। बरबट्टी। ये देखो संगवारी हो, तिवरा चना, ये दे माँ उपकावत हवे। होरा करबो, है ना माँ? ये दे तिवरा हमन के देखो। ये साइड भी हवय, ये दे तिवरा। और संगवारी हो, ये देखो परसा पान फूले हवय। परसा के फूल, मतलब परसा के फूल खिले हवय। एमन का चीज हे, पता नहीं का चीज हे, तो ऐसे ही जाग गे हवय। संगवारी हो, ये ह का चीज हे, आप मन कमेंट करके बताओ, है ना। ये देखो कतना सारा फूले हवय। ओके, ये देखो कतना सुंदर ये दे फूले हवय। और ये साइड भी हवय। हाँ, कुछ नहीं होता, दे दो ना, दे दो। तो संगवारी हो, एमन खेलत हे अभी ये जगह। दे दो ना भांची, दे दो, उनको भी दे दो। ए, इधर। का का, मैं तुमन डांस करता हूँ तुमन ला। आई। का? डालता तो। ये देखा संगवारी हो, सब लोग लइका मन का का खेलत उलत हवय, मन दोनों कोई डांस करत हे, ये ह मम्मी वाली ए, अउ वो ह काय गाना, का गाना, का हो गे, का झगड़ा करत हे? त संगवारी हो, देखो, एदे हवा तूफान करत हवय, हवा तूफान स्टार्ट हो गे हवय अभी सुबह सुबह ले। भांची अभी ब्रश करत हे। अउ मैं बनात हूँ एदे चना भाजी, राहेर चना ए अउ खोटनी के भाजी एदे। एदे मैं चावल चढ़ाए हूँ। अउ संगवारी हो, मोर पतिदेव चल दे हे गाँव कुछ काम से, है ना, पापा दोनों गे हवय, तो ओमन कल के गे हवय अउ अभी पता नहीं अब ये मौसम देख के आही कि नहीं आही। ओमन दोनों कोई गे हवय कोरबा, लइका मन अभी पढ़त हवय, कल एग्जाम हे। तो भांची ये जगह दे पढ़त हे। भांची, कल क्या का एग्जाम है? इंग्लिश। इंग्लिश। पढ़ो, पढ़ो, गुड। त संगवारी हो, ये देखो, हमन ती गिरत हे पानी, भीग गे हे दे पथरा मन। ये ती माँ हे दे तोपत हवय चना ला, तिवरा चना। तीर सेमी रखे। ठंडी ठंडी हवा चलत हे, लागत हे जाड़। अउ हमन के तो साल, स्वेटर, कंबल मन चल दे हे दीवान तरी, है ना, धोवा सोवा के। तो संगवारी हो, बहुत ज्यादा लागत हे ठंडी, है ना, हवा चलत हे तो ठंडी लागत हे। अब मैं जात हूँ, माँ ला खाना दहूँ। दीदी ये दी जात हे खाना। त संगवारी हो, ये देखो पापा मन आ गे दे, अच्छी देर से का का लाने हे दे, सामान मन निकालत हे। बोइर, कटहल वटहल। ए, शकल मत दिखाओ। पापड़। देखो पापा तेंदू लाने हे, अउ का लाने हे? सूखा बोइर हे दे। पानी हे दे। तेंदू, कटहल, काय काय। तो संगवारी हो, ये देखो सरई के दतवन। पापा अपन ले दतवन लाने हे, अंगूर लाने हे दे। अउ खोलो। केला। बनाना, केला। एक आधी दे। धो के खाबे। त संगवारी हो, ये देखो, हमन खात हन तेंदू। एती दीदी बात करत हवय। हाँ, तो तेंदू खात हन। अउ मैं कितना सारा मैं तेंदू खा डाले हूँ, बहुत ही ज्यादा तेंदू। ये देखो, कचरा कैसे करेन हमन टेबल ऊपर, है ना, कितना गंदा है, गंदा आदत बनाए हन, हैं। तो तेंदू खाबो, यम्मी यम्मी। भांची के अभी शिकायत चलत हे। हम जाथन, देखा बाल हो काजी बने दिखन। थोड़ा बाल ऑयली ऑयली लगत हे। तो संगवारी हो, ये देखो माँ ह बनात हे मछली के सब्जी, छोटे मछली के सब्जी बनात हे, अउ मैं बनात हूँ कटहल के सब्जी। पापा मन लाए हे ते कटहल के सब्जी मैं बनात हूँ। तो संगवारी हो, हमर एदे कटहल सब्जी बनने बर तैयार हवय, थोड़ा सा और है ना, फिर हो जाही है। एला मोर भैया एकदम सुखाना हवय, सुक्खा खाबो बोलत हवय तो। और ये साइड बन गे हे हमर मछली सब्जी, माँ बना हे, मैं बतात हूँ आप मन ला। ये देखो, चटचट ले बनाए हे माँ, टेस्टी टेस्टी, यम्मी यम्मी। त संगवारी हो, बिहना के बेरा हो गे हवय। गुड मॉर्निंग, सुप्रभात। तो आज एकर तबीयत ठीक नहीं है, बहुत खा पी के आए हे बाहर से। भाभी खवाए होते। हाँ, ओकर भाभी खिलाए हे, दीदी खिलाए हे ना, मछली, चिकन। तो ओकर थोड़ा तबीयत ठीक नहीं है, तो एती मैं बनात हूँ, ये देख खिचड़ी, दाल, मूंग दाल की खिचड़ी बनात हूँ एकर लिए। ये हमर के पहुना है, कहत हे। अभी से दीदी। चल खाओ, खाओ, जल्दी खाना खाओ। वो पता है ना, बड़े मम्मी कैसे कथे तेला। अउ भांचा के भी एग्जाम चलत हवय, 10वीं के। भी एग्जाम चलत हे। हाँ, अभी भांचा के भी एग्जाम चलत हे। आज पेपर है ना। आज मौसी आही कहत हे भांची, भांची खुश। मार तो पड़ही। नहीं पढ़ाए। नहीं बनात रही है उतना टाइम तो पता है ना, इसको करना सिखाई थी, घर में बताई थी ना। त संगवारी हो, आप मन ला मोर आज के ब्लॉग कैसे लगिस, कमेंट करके बताओ, है ना, और लाइक, कमेंट एंड शेयर कर दिहो, है ना। और जे मन नया हो, ते मन मोर चैनल ला सब्सक्राइब कर लिहा संगवारी हो, है ना। तो फिर ठीक है, आज के ब्लॉग में इतना ही। मिलथन अब हम अपन नेक्स्ट ब्लॉग में। तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़, बाय।